ख़बर शामिल कयूं पिया नंदो शहर खां। नंदो लॻी ॻोठ वाला रखियो भुरगड़ीअ जे रहवासियुनि इरफान भुरगड़ी, दौलत भुरगड़ी ऐं ॿियनि नंदो प्रेस क्लब पहुची एहतजाज कंदे इरफान भुरगड़ी साहिबनि खे ॿुधाईंदे इल्ज़ाम हयो त 5 ॾींहं अॻु मुंहिंजी माउ बेवा ज़हरा भुरगड़ी जेका नादरा ऑफिस में शनाख्ती कार्ड ठाहिराइण लाइ वञी रही हुई त रस्ते में कार सवार हथियारबंदनि जानी जोनी जो ॿिनि नामालूम मथां सख़्त तशद्दुद करे अगवा करण जी कोशिश कई। रड़ियुनि ते माण्हुनि पहुचण ते खेसि ज़ख़्मी हालत में छॾे फरार थी विया। जॾहिं त मुंहिंजी माउ अहिड़ी रिपोर्ट बदीन थाणे ते दाख़िल कराई। बदीन पुलिस खेसि इलाज लाइ इंडस अस्पताल बदीन जो लेटर ॾिनो। जितां इलाज कराए वापसि घर अची रही हुई त खेसि ॿीहर जवाबदार जानी जोनी जो ऐं संदसि साथी अगवा करे गुम करे छॾियो आहे। असां मुसलसल 5 ॾींहं खां बदीन थाणे जा चकर हणी रहिया आहियूं, मगर जवाबदार बाअसर हुअण सबबि पुलिस का बि कार्रवाई नथी करे। हुननि आईजी सिंध, डीआईजी हैदराबाद, एसएसपी बदीन खां मुतालबो कयो त संदसि माउ खे बाज़ियाब कराए जवाबदारनि खे गिरफ़्तार करे संदसि इंसाफ़ कयो वञे। रिपोर्ट कराए गुलाम हैदर बुलेदी, बे न्यूज़ नंदो।